बिसम असलकुम शाहक अज पाकिस्तान बेतलमा स्कॉलरशिप जो फार्म भरने सखाइंदागिजा हम फॉर्म आए इन फॉर्म में सब का मथो है यूनिवर्सिटी कॉलेज इंस्टीट्यूट नेम इतनी यूनिवर्सिटी को नालों लिखन्व है डिग्री एंड सब्जेक्ट तक डिग्री करिग्री नालों लिख उन प्रेजेंट सेमेस्टर आ यहाँ तक जैसे सेमेस्टर में पढ़ो पाया वो सेमेस्टर लिख हुन खां पोइ ड्यूरेशन आहे प्रैसेंट सेमेस्टर आहे इअर उन ड्यूरेशन लिखंदव त घणनि महीननि जो आहे ऐं शुरू थींदो कहिड़े महीने खां कहिड़े महीने में सेमेस्टर तव्हांजो ख़तमु थींदो हुन स्टूडेंट नेम तव्हां नालो लिखंदव पंहिंजो कार्ड नंबर लिखंदव उनखां पोइ रोल नंबर रजिस्ट्रेशन नंबर जंहिंखां पोइ कॉन्टेक्ट नंबर लिखंदव इन खां फादर नेम उन सी एन सी नंबर